सुमना मधेनु कृपाशेखर चतुर्भुज शंखचक्र धरावलारूपी उदिते विश्वविन्ना महिषासिंहवाहिनी नितरपुष्पन्ते मुनिविस्तृतिपाठे श्रीरामकृष्णाकुमारी विश्वसविता सर्वकामे करे दुर्गा भगवता भक्तवत्सलः सर्वोपनाय भगवती मा दुर्भवादिनो मा दुर्भवादिनो शान्ति भवतु सुखी भवतु पूर्ण भवतु यदि करुणात हरि कृष्ण प्रतिमा माता जगन्नाथ प्रति श्रीदेवाय विश्वनाथ ओम शांति ओम पिता निर्मल वासुसं पंकजा सोनमध्यतं सुधानं बोलदमहं येहुना कटकहो वेतं हारकुण्डलमण्डितं शंख चक्रधरस्मेरं कुटभूषितं स्वहमस्यते भेदिनं चिन्तयित्वात्मपूजनम् ईश्वरांशितापाहन् शुभङ्कपाणनदिकाब्धे रक्तं प्रणमामि देवीं विष्णोः वसुदेवकीटाङ्गदमलयो कलाकलपो हरमुदाङ्गे श्रेणीभूषासवक्मणिमण्डितङ्गम् हस्तो चक्रसङ्घाम्बुजगदमलकम् ईतकहोः सेवासुतं विद्युद्भासवत्यदिनकरसूत्रं पद्मसंस्थानं नमामि वर्णापुर्णामजामानं भारती वरलोचनं ज्ञानसिंहासनारूढां वन्देऽहं मधुकासुताम् अक्षरसर्गं भजन्तालिग्धवदनात् कीर्तनामृतं